तो मेहरबानी करे अदा गुलाम अली सोलंकी साहब जो प्रोग्राम के खराब न कयो छो जो तवा के या खबर ना है त ई शमानो केतरे जो है हने जेकर ता हने शमानी जाते तक ता की कीमत जी खबर हो जे न त कसम लचता हने शमान में एक गोली बनाणो ई शमानो घट में घट मालिक जो ना है तो 7 खां 8 लाख रुपए जो शमानो मालिक जो जेकर हिन मां जेकर गोलियूं क्रॉस कंदियूं त ज़ाहिरी ॻाल्हि आहे ॿियो जेको प्रोग्राम कंदो त उहो चवंदो दादा ई शमानो भलो ना है हिन में थोरा खन मां शमानो मुंहिंजे कम जो ना आहे छो जो हिन शमाने वारे जो को ॾोह ना आहे छो जो अंदरि फेरिंग थींदी ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो लाट बंदि कंदो हर शइ कंदो हुनजो हक़ आहे असां इन ते तव्हां असां नाराज़ न थींदासीं हिन ॻाल्हि ते बाक़ी है तो जेकर दोस्तन के शौक़ है फेरिंग करण जो मुखे कोई इतराज कोने को न को बदन के इतराज है ता भली कयो सदा कयो बाहर निकरी के कयो अंदर शमाने में दोस्त बैठा सजी संगत बैठी है अवाम बैठी है उन विच में फेरिंग करण तमाम नुकसानकार है जो जो असा जे सामू कई वाक्या पेश आया न अल्लाह के मनो इन न कयो कुछ असा जे सिंध में शऊर पैदा कयो फेरिंग सुठी गाल ना है खुशी आए तमा नचो डांस कयो एंजॉय कयो खुशी आए खुशी ना है ता फेरिंग कयो हेलो मशहूर मुझो कौमी गीत भाऊ सैफल अमान साहब की फरमाइश ते मां पेश कांदो अवान बिरादरी लंजार बिरादरी के तरफा मां कौमी गीत पेश कांदो जाग फिटाई घोट तो खस थोड़ी थी संजड़ा करे हो मरन पयो मारियो काबू आहिन कोट अचुत तुझी ओट असी डाठन के डारे विझो मां सिंध सिंधु जी सजाई दुस तुझो अमड़ खीर मलाई सिंध सिंधु जी सजाई दुस तुझो अमड़ खीर मलाई दुस जी चल खीर मलाई दुस तुझो अमड़ खीर मलाई दुस सिंधु जी सजाई दुस तुझो अमड़ खीर मलाई दुस सिंधु जी सजाई दुस तुझो अमड़ खीर मलाई दुस नारा हैदरी जियो वो कहीं मेरी खई जे अख भी सा अख उन्हयदम कठ भी जिए सिंध जी पढ़े बे तस्बी तो सा मोहब्बत कहीं न खट भी तमुडी दासू पर बखी जी फल सिर्फ वने ही कट जी सिर मां बिखड़न जाऊ नाई दुस तुझो अमड़ खीर मलाई सजाई दुस तुझो जी जल खीर मलाई दुस
मथा उन जे वहदी आरी सिंध साण कंदो जो कतारी मथा उन जे वहदी आरी वो तारीख़ में लिखबो मयारी थींदो धरतीअ जो ॾोहारी कंदो हर को उन खां बेज़ारी असां ते सतज दुआ वारी असां पोरत ऐं सभु हारी आणुण चाहियूं बहारी तुंहिंजा पर बि बाग बढ़ाईंदुसि तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि मां सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि रस्ता ओखा शबीर न हटदा जोधा सिर कोन में ठोकंदा सोढा ही दादागिरियूं तोखा ही ॾाढ नंबर जा ॾहका सभु ख़त्म थी वेंदा हमेशा पंहिंजे आॾो सिर न झुकाईंदुसि सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि तुंहिंजो अमड़ खीर मल्हाईंदुसि मां सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि तुंहिंजो